ज्यापु महागुथि नेपाःया न्हूगु ज्यासना पुचः गथे च्वं? ज्यापु महागुथि नेपाःया प्यक्वःगु अधिवेशनं न्हूम्ह नायः सत्यनारायण डंगोलया नेतृत्वय् न्हूगु ज्यासना पुचः नीस्वंगु दु। आइतबाः येँया लय्ताः भ्वय् छेँय् जूगु बन्द सत्रय् ज्यापु महागुथिया विधानकथं छम्ह नायः व 26 म्ह दुजः ल्यःगु दु। थथे नायः व दुजः सर्वसम्मतिपाखें ल्ययेगु ज्या जूगु खः। महागुथिया न्हूगु ज्यासना पुचलय् दुपिं थुकथं दु। नायः सत्यनारायण डंगोल क्षेत्रपाटी येँ, दुजःपिं रमेश मुनिकार 19 वडा येँ, देवनारायण डंगोल तोखा, मचराजा महर्जन ब्रह्मत्वाः येँ, भक्तिनारायण महर्जन तारकेश्वर, केशव महर्जन किपू, जुजुबाई डंगोल किलाघः येँ, मिलनमान महर्जन किपू, कुलबहादुर महर्जन त्यंगःत्वाः येँ, श्यामकृष्ण संगत ग्वल, भीमनारायण प्रजापति ज्याथा येँ, श्रीकृष्ण महर्जन ग्वफः येँ, रामेश्वर महर्जन यतुननी येँ, कृष्णकुमार महर्जन बसिलंपु यल, सानु महर्जन यल, सुरेन्द्र महर्जन सुनागुथि यल, जयकृष्ण दुवाल नगदेश, स्वयम्भूराज डंगोल खोना, ज्ञानेन्द्र महर्जन खोना, शानदेवी महर्जन मनमैजु, सरिता महर्जन चागः येँ, सरिता महर्जन किपू, सबिना महर्जन चापागां, शान्ता प्रजापति ज्याथा येँ, हेराशोभा महर्जन किलाघः येँ, लक्ष्मी महर्जन धापाख्यः यल। ज्यापु महागुथिया प्यक्वःगु अधिवेशन वंगु भाद्र 23 गते शनिबाः येँया तःधंगु तिनिख्यलय् उलेज्या जूगु खःसा आइतबाः बन्द सत्र जूगु खः। महागुथिया न्हूगु ज्यासना पुचःया शपथ ग्रहण मंगलबाः जुइगु जूगु दु। ज्यापु महागुथि नेपाःया न्हूगु ज्यासना पुचः गथे च्वं?